गुलाबी झिरकी। हिकिड़ी हुई नंढड़ी झिरकी जंहिंजो नालो हो गुलाबी झिरकी। इन करे जो संदसि रंग बिल्कुलु गुलाब जे गुल जियां गुलाबी हो, जंहिं करे सभु उन खे गुलाबी झिरकी करे सॾींदा हुआ। पंहिंजे गुलाबी रंग जे करे उहा सभिनी खां मुनफरिद नज़र ईंदी हुई। हूअं त गुलाबी झिरकी ॾाढी सुठी हुई, पर उन जी हिकिड़ी आदत हुई त उहो सभिनी खां धार वेही पंहिंजो खाधो खाईंदी हुई। वण ते रहंदड़ ॿियूं झिरकियूं त गॾिजी दाणा चुगंदियूं हुयूं ऐं हू सभु गॾिजी सुबुह सवेर उथंदियूं हुयूं। खुलियल आसमान हेठि पंहिंजा परड़ा खोले ख़ूब उॾंदियूं हुयूं, जंहिंखां पोइ हेॾां होॾां घुमी फिरी पंहिंजे लाइ दाणा ॻोल्हींदियूं हुयूं। पर गुलाबी झिरकी पाण अकेली निकिरी वेंदी हुई ऐं किथां चांवरनि जा दाणा खणी ईंदी हुई, पोइ पंहिंजे आखेरे में वेही उन्हनि खे साफ़ करे खाई छॾींदी हुई। उहो कॾहिं इहो बि न सोचींदी हुई त कुझु दाणा पंहिंजी पाड़े वारी झिरकीअ खे ॾियां या अधे कांव खां ई पुछी वठां त अॼु खेसि खाधो मिलियो आहे या न। हू त बसि रुॻो पंहिंजे लाइ सोचींदी हुई। हिकु राति ॾाढो मींहुं वसियो ऐं तूफ़ान बि आयो। वण टिण ॿूटा सभु किरी पिया। सुबुह जो जॾहिं सभु झिरकियूं उथियूं त उन्हनि जा आखेरा भिॼी चुका हुआ ऐं अधु त किरी बि पिया हुआ। ख़ैर उन्हनि सभिनी गॾिजी पंहिंजा आखेरा ठाहिया ऐं खाधे जी तलाश लाइ उॾरी वयूं। गुलाबी झिरकीअ जी अखि कुझु देर सां खुली। असल में हूअ राति जो देर ताईं जाॻंदी रही हुई, तंहिं करे खेसि गहरी निंड अची वई ऐं मींहं में संदसि सॼो आखेरो भिॼी पियो हो। सुबुह जो उथी ॾिठाई त सभु झिरकियूं वञी चुकियूं हुयूं। हुन सोचियो त उथी मां पंहिंजो आखेरो ठाहियां, पर ही छा, अञा थोरा ई कख खयाई त हिन जे गुलाबी परनि में सूर थियण लॻो। दरअसल मींहं जे करे खेसि थधि लॻी वई हुई। हल्को हल्को बुखार बि थियण लॻो हो। हाणे छा करियां, हिन उदासीअ मां थकल आवाज़ में चयो। आखेरे जा सभई कख निकिरी चुका हुआ। खेसि बुख बि ॾाढी लॻी हुई, पर बुखार जे करे दाणा ॻोल्हण बि न पई वई। सो हूअ ॿीहर वञी पंहिंजे भॻल आखेरे में वेही रही। कुझु देर खां पोइ झिरकियुनि जी चूं चूं जा आवाज़ अचण लॻा। गुलाबी झिरकीअ जूं सभई पाड़े वारियूं झिरकियूं वापसि अची वयूं हुयूं। हू पाण सां खोड़ दाणा बि खणी आयूं हुयूं, जेकी हू हाणे खाइण लॻियूं। दाणा चुगंदे पाड़े वारी झिरकीअ जी नज़र गुलाबी झिरकीअ ते पई, जेका पंहिंजे भॻल आखेरे में उदास वेठी हुई। हुन जल्दीअ सां कुझु दाणा खया ऐं गुलाबी झिरकीअ वटि हली आई। प्यारी भेण, खाधो खा, पोइ असीं सभु गॾिजी तुंहिंजो घर बि ठाहे वठंदासीं। इहो ॿुधी गुलाबी झिरकीअ जी अखियुनि में ॻोढ़ा अची विया। उहा ॾाढी शर्मिंदा थी वई। हुन सोचियो त हिन त अॼु ताईं कंहिंजी बि मदद नाहे कई, एसी ताईं जो अॼु ताईं कंहिंखे खाधो बि नाहे खारायो।
दाणा ॾिसी हुनजी बुख वधी वई ऐं हुन जल्दी सभु दाणा खाई छॾिया। पोइ सभिनी झिरकियुनि गॾिजी हुनजो आखेरो ठाहियो ऐं उन में कुझु चांवरनि जा दाणा बि रखी छॾिया। प्यारा ॿारो, गुलाबी झिरकीअ खे हाणे ख़बर पई त गॾिजी रहणु केॾो न सुठो आहे। हाणे उहो रोज़ानो पंहिंजी साहेड़ियुनि सां गॾु वेंदी आहे ऐं सभिनी सां गॾु दाणा चुगंदी आहे। हाणे त उहो पंहिंजे पाड़ेसरियुनि जी मदद बि कंदी आहे।